तनी रुको मेहरारू के समाचार ले ली। गइल बिया नैहर ओकर दिनो ने खस धरत के लिए आवे हम जाए। साला बोले तो चालू बा ना रे साला वीडियो पर नहीं तो रोजे बतियावत तनी वीडियो पर नहीं बतियावत। धावत का है नहीं हेलो हेलो बोलत काहे नहीं खू। हाँ हेलो कने का करता रू? कुछो ना बैठल बानी। तोरा पीछावा के खड़ा बा? ओ हमार भैया ह। अच्छा उ छोट का सरवा है ना? हाँ। अब बुआ कहाँ गइल बा बड़ा का एगो? गइल बा ओने खेलता। अच्छा चल ठीक बा। ठीक बानी नु? हाँ मन नहीं खेला करते का है? क्या कबे बेचैनी धइले रहता साला। अइबे ना गाँव में हुए आई बाकी रे खुश खबरी बा। काथी खुशखबरी बा? तब तो रुक गांव में मिठाई बटवावे को पड़ी चारों ओर ना। हाँ और सब बताओ। सब बढ़िया बा। बोल बोल रुक जाता रे बोल। चल तब ना बोलबे तो ठीक बा रखा तनी। सुनी ना का? ए जा के अचार और आ गेल बा जैसे तनी नींबू का अचार ले लेम तो। अच्छा ठीक बा माइन तो ले ले। ठीक बा। अरे साला ओ साला पोदुआ कहाँ बतियावत रे? लागत मेहरारू भी बतियावत री भाई। ओ भाई ठीक कहत रे। चल लुका के कर दिखल जाई। हां देख साला कैसे स्टाइल बतियावत है तेरी मोबाइल का फेड़ से फेड़ भीरी शॉट गुला खूब बतियावत है। चल लुका के दिखल जाई। देखी जे पीछे चल। अबे तोरा छोट की बहिनी के बियाह कइल बा से एको वाली बोलैलू से कि ना करेगा ओका हम जानता रे देखला साला बियाहे में के देखले बान गोइल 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 कातना दिन भई ओका टाटा रहेले नु। हां चला सब ठीक बा। चल ठीक बा रखा तनी। हां अरे साला तूनी के कालू का के देखता रह सरी कुछ ना बतियावत रही तो सुनत रही जा देखत ना रही जा लौकत ना रहे। का सुनत रह सरी साला मोम बतियावत रही तुगे सुनत रही जा। वही सुनत रही जा लुका के मैंने हमनियो के बियाह हो जाए। साला कब ले सुनत रह सतनी के रे? सुन ना सुनत रही जानू के हमनियो के बियाह हो तो हमनियो के बतियावे कालो थी कि कोई से बतियावत रही वही सुनत रही यार। चल उ कुल छोड़ा सा जानता सगो खुश खबरी बा। का रे? काटे के कर रुको सा साला खुशी के मारा ढकार आवता। हां बने हमार लड़का होखे के बा। हां लइका कर बा यार पेटो उठ किस बियाह हो साला उठ हमरा काहे धोसोरली सरे तोरा का गंदा बात बोलनी है बोल ना। इहे कह कि हम बाप होने वाला बानी तो कहता रे को लइका हो। अरे भाई मैंने सुन ना एगो बात से तो जानते बड़े। हां मेरा भी तो लड़का होखे के बा। हां तो हमनी का करी जा बोल ना। एगो तोनी से मदद बा करे के बा। का हमनी के मदद कर जा बोल ना तोर। हमारा बड़ा मौगी के नींबू का अचार खाओ बस। अरे सारा चिरकू मौगी के नींबू का अचार मन करता खाए के तो हमारा बाबा के बैगना के अचार अपना मौगी के खिया दे ना। ना मन करी तोरा मौगी के नींबू के अचार ले ना आई लवंगिया मरचा वाले जी के खिया दिए अपना बाबा के आ तनी मुनी बाची तो तेहू खा लिए तेहू खुश तेहू बाबू खुश। ये करा आगे एको शब्द नाम ले हमारा बाबा के तो तोरा गांव में बिना छिलले बांस कर दे। तेहू गांदा गांदा एकरा के शब्द बोलली हमरा मेहरारू के बारे में तो हम अपन रुखर बेला ना तोरो गाड़ी में कर। अरे सातन के दोनों अपने में का लड़ा बड़ा सर। हां तो साला ई क्या कहता रे? अरे तेहू चुप रहो। अरे तेहू चुप रहो। हम तो चुपे बानी बोलो तनी का। हम तो हंसते बानी हम का बोलत नहीं।
अरे सातन के दोनों के बकचोदी सुनत सुनत हमर कपार दुखाए लागल। अरे ते सुन ले हमर सुराना का चारा जदी अपना मौगी खा ली आ तेरे साला ते सुन ते ले जाके हमारा गजरावा का चारा बाबा के बुढ़ाइल बा नु तू साला जवान हो जो दौड़े लगी हूं। अरे भाई ये तो तोरा मेहरौरुआ के गांदा गांदा गोरिया दिले बारी। मोरी भाई साला दोगलोई बतिया मत भाई तोरा बाबू के कहता नु हई मुरैया का चारावा खा के जवान हो गई। और गाचारावा के कहता हूं साला ढेर बोलता है का मारल जा। मार दीजिए करके मिल के चल भाई मारी जा। गांदा गांदा तोरा मेहरारू की गोरिया साला गांदा गांदा बात मार साला के कर एकरा गाड़ी में अरे सातन कम झागड़ा पड़े तो साला हमारे का मारला वाला सरे के साला मेरा मेहरारू का काहे गांदा गांदा कहता रे। तो तन के नौ पसंद के सातन के झागड़ा पड़े नहीं किनारे देख हम मिलती जना दून आदमी बाकी हमारा तू बाबा के गोरिया दल बड़े गांदा गांदा है बड़ा कहता रे गांजा का अचार खीबे अरे सातन के दोनों वाला तो तन के झागड़ा पड़े किनारे भाई झाड़ फरीला सरे नहीं लो तरह से तन के झागड़ा पड़े नहीं किना बताओ पहले तो यावत तार कि ते लड़ावत रे ते हमारे कर लड़ाई। अरे सातन कम झागड़ा पड़े छोड़ दे साला छोड़ हाथ साला साला दोगलोई बतिया बता। मोरी भाई कहता झगड़ा फरिए नहीं है। साला तोरा मेहरारू के ती साला बाबा गांदा गांदा अरे भाई तोरा दादा के कहता गांदा हां गांदा गांदा चल भाग चल भाई घर भाग रुक जा काका मत चल भाई भाग हटा दी मैंने साला ओ कनी कम झागड़ा पड़े नहीं साला हमारे का मार देला सर सर आज के बाद ओकन संग ना रहो हम सर मार के सब कुछ देले बड़ा सर इस सर भलाई के जवान नहीं के सर अब केनियो सब तो सर लाते खतर ओकरो से बोलत तो लत खइल ओकरो से ना बोलत लात खा तो जाता नहीं घरे पर तो लगावल घर